हमनी ये जाही, हमनी आईसीडीएस में काम करीला, काम करे कर काम करीला, फिर भी हमनी कर ऑनरियम हमनी के जे मिलेला, सेठू हमनी कर एक महीना से नहीं मिले। और दूसरा जे आहे ब्लॉक में, जैसे राजगंज ब्लॉक लाग, मेटली ब्लॉक लाग, ये सब ब्लॉक में तो 2-3 महीना से नहीं मिले और हमनी कर हियाँ ई गेलाक महीना नहीं मिले। ऐसे के 26 तारीख आज तक हमने हमनी कर ऑनरियम नहीं पाही। से आज हमने आही और हमनी कर बहुत दाबी आहे। हमनी कर जे ई स्कीम जो आहे, स्कीम जो हमनी के परमानेंट करे के चाहिए, सेकर लगिन हमनी कर और भी बहुत कुछ दाबी है, से लेके हमने आज हियाँ सब कोई जमा हुई। ये पोषण ट्रैकर का है? पोषण ट्रैकर जे है कि इठो डायरेक्ट हमनी कर जे सेंट्रल गवर्नमेंट है, हमनी कर ई जे आंगनबाड़ी है, इकर लिके एक ठो पोषण ट्रैकर, एक ठो ऐप खोलाला है, जेकर माध्यम से हमनी डायरेक्टली हमनी हमनी कर जा जा सेंटर में हमनी काम करीला, से रिपोर्ट के हमनी डायरेक्टली भेज देवीला। मोबाइल कर मार्फत से ही हमनी भेज देवीला पोषण ट्रैकर। आज तो का इकर विशेष का का दाबी लेके आए? आज हमनी के विशेष दाबी है, हमनी के ई पोषण ट्रैकर काम करे के लिए देवल जाए, लेकिन हमनी के मोबाइल देवब कही के कही हन, लेकिन आज तक हमनी के मोबाइल नहीं दी हन। और जब हर महीना रिचार्ज करे के पड़ेली, रिचार्ज कर पैसा भी हमनी के आज तक नहीं देवे ना। हमनी के खुद कर पैसा से ही हमनी के करे के पड़ेला। और हमनी कर जे बाजार में जे एखन सब्जी मन का, डीम मन का बहुत दाम है, ई सब कर दाम भी हमनी के से बाजार कर दाम अनुसार हमनी के नहीं देवे ना, बहुत कमती हमनी के देवे ना। ई जे हमनी डेपुटेशन देवब, हमनी कर सीडीपीओ सर आई, हमनी सीडीपीओ सर हमनी कर जा जा डेपुटेशन है। हमनी कर ये आईसीडीएस ऑफिस माल बाजार में आए, यहाँ हमनी सीडीपीओ सर आवी, हमनी सीडीपीओ सर के हमनी का डेपुटेशन हमनी देवब। हमनी के नाम है के राधा रानी ओराव। আজকে আপনি এখানে এসেছেন কেন? আমাদের অনেক দাবি নিয়ে আমরা এখানে এসেছি। কি দাবি আছে? আমাদের অনারিয়াম 1 পয়লা তারিখে দিতে হবে। আমাদের ডিম, সবজি বিল বাজার দরে আমাদেরকে দিতে হবে। আমাদের পোষণ ট্রেকারে যে কাজ আমাদের হাত থেকে চালিয়ে নিচ্ছে, তার জন্য আমাদের মোবাইল এবং রিচার্জ খরচ আমাদের দিতে হবে। আপনাদের যে অনারিয়ামটা আপনি পাচ্ছেন, ওটা দিয়ে হচ্ছে না? না না, সে অনারিয়াম আমাদের হচ্ছে না। আমাদের ম্যাক্সিমাম অনারিয়াম 21,000 টাকা এবং হেল্পারদের 18,000 টাকা আমাদের দাবি। আজকে কোথায় এসেছেন? আমরা আইসিডিএস অফিসে, আমাদের অফিসে আসছি। এরপরে আমরা সুরাহা না পেলে পরে এর থেকে বৃহত্তরে আজকে যেতে বাধ্য। ডেপুটেশন দিবেন নাকি? ডিপুটেশন দিতে আসছি। আপনার নাম? আমার নাম মহসিনা বেগম।